जय गढ़ी माता। गढ़ी माई के मेला अगर अपने नहीं देखले बानी तो चलल जाओ गढ़ी माई के मेला देखे। मेला में एकदम भीड़, रास्ता पूरा जाम चल रहल बा। मेला में हमनी के पहुंच गए सन। सर्वप्रथम मेला देखे के शुरुआत भइल चाय से। ठंडा बहुत बा, रंग बिरंग के चीज भी मेला में बहुत मिल रहल बा। आगे बढ़ल गल माता के दर्शन सर्वप्रथम करे खतरा। माता के दर्शन करे खतरा भीड़ अपने देख सकतानी, काफी ज्यादा भीड़ बा। अपने भी माता के दर्शन कर सकतानी ब्लॉग के मार्फत। माता के दर्शन कैला के बाद मेला के आनंद लेवे खतरा, भीड़ के अनुभव करे खतरा हमनी के निकल चुकल बानी सन फोटो लेके मेला में। मेला के आनंद, मेला के रमझम काफी ज्यादा भइल बा। इंडिया, नेपाल और कौन कौन देश से लोग आइल बा। लोग मेला देखे के सबसे आसान तरीका है झूला। झूला पर जाही, ऊपर से देखी। आ हलचल थिएटर वाला लोग थिएटर में जरूर से जरूर चल जाई। फिर हम कहनी मत चल जाए। मेला के अपने नज़ारा देख सकता